खुशी, तन्नै ठंड नहीं लागती बेटा, जर्सी भी नहीं पहर रही तू? नहीं, मैंने मोटे पहरे। मोटे पहरे हैं। हाँ। और यो खराब कर लिया, तेरा पापा ले आया था और नहीं देता इब। ये वाला। ये वाला, दादा तो राम राम करे है। अरे संदीप। हाँ बाबू। बेटा, तू इतना पढ़ लिया, लिख रहा, ये जमींदारी तै गुजारा नहीं होगा। किते नौकरी देख ले। देखण तो लाग रहा हूँ बाबू, मैं तो सारे के ट्राई करण लाग रहा हूँ, फार्म भी भरण लाग रहा हूँ। तन्नै बेरा भाई, जमीन में तो जितनी कमाई हो है, उतनी लागदे है। नवा था, मैं काल भी भर के आया था फार्म तो। देख ले भाई। लो चाय। ठीक है। ले चाय ले। ले बेटी। किते ना देखता बाबू, न्यू हांडै जा गट्टे भिड़ाता गाळां में। मेरी हो दे दे बेटी। ए, मैं भी न्यूए कह रहा हूँ, इसका जमींदारा बस का है नहीं, मजदूरां पर करवावां, सारी कमाई उनमें चली जाए, फायदा के है बता? मैं भी भतेरी कह्या जाऊं, कती ना सुणता। कर ले भाई, कर ले, किते ट्राई कर ले, किते दे रख्या इंटरव्यू वगैरह? बाबू, मैं तो कई जगह दिया है, काल भी दे के आया हूँ और आज भी जाऊंगा। कई कंपनियां में ट्राई मार ली मैंने तो। पर तू कई महीने पहले न्यू कह था अक मेरा उसमें नहर के महकमे में काम बणन हो रहा, माँ उड़ै के रहा तेरा? ना बण्या माँ उड़ै। बता, जड़ै फार्म भरा है, उड़ै ते कैंसिल हो जाए, बेरा नी के उल्टे लाग रहे भाई। तो घरां बैठे तो कोई नौकरी देण आवै ना, घरां बैठे तो कोई नौकरी देण आवै ना। वा कागज पकड़ाओ हो और आ जाओ हो, बाहर भीतर किते तो मिलोगे, फेटोगे, जब तो बात बणेगी। ठीक है भाई बहू, घरां बैठे तो काम ना चालै बेटा, घर के खाण नै देगा, किते बाहर भीतर लिकड़ेगा, आदमियां तै मिलेगा, जिबे तो किते बात होंगी। बेशक थोड़े बहुत पीसे ले दे के होंदी हो ना तो बेटा कर। कितनी बार समझा लिया इसतै, इसके समझ में नहीं आती। अरे तू घूमे कित सै? मैं तो जब भी देखूं घरां ही बैठा पावै मन्नै। फिर ये कागज आप जमा हो जाए बाबू? बेरा नहीं आपे जमा करवावै, कुएं हो जाए। मैं तो जब भी देखूं ना तू घरां ही पावै। कदे बाहर लिकड़ेगा जब तो पावेगी नौकरी। बाबू। आया। हेलो। हेलो। हाँ बेबे, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक हूँ। माँ कित्थे? माँ आड़े है। करो ये बात। हाँ, ले कर ले बात। ले माँ। पूजा का। पूजा का। हेलो। हेलो। हाँ, राम राम। राम राम बेटी, ठीक है पूजा? बाबू, ये रसीद लेके दिखाऊं, आपने वो फार्म ना भर सकता है। फार्म क्या पर भरेगा? जाकर भर तो पे तो भरे हैं। ए भाई, हमने रसीद कोनी देखनी, हम तो न्यू कहां तू किते कामयाब हो जा बेटा, खेती में काम ना चलता। दुनिया के बालक खेती भी कर ले, अर बाहर भी कर ले। हाँ भाई, मेरा नहीं मारे तो करने में से। इसका बाहर जाइए। जगह। हेलो। हेलो। हाँ पूजा। राम राम भाई। राम राम बेटा, ठीक सै तू? हाँ, मैं ठीक हूँ। कित, घर आया भाई? हाँ, घर आया हूँ। माँ कित गई? माँ तो आड़े है। करवा दे बात। ए, बात तो करवा दो, तू तो कत्ती भूल गई भाई नै। ना भाई, भाई भूलण की चीज है, किसी बात करे है? ना, ना, बोल बात ना कत्ती, आज रखी करो, फोन करे है। भाई, कई दिन तै ना फोन में पीसे खत्म हो रहे थे, आज ये घलवाए हैं। अच्छा, अच्छा, ले कर ले माँ तै बात। बाय माँ। हेलो। हेलो। पूजा। माँ राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ, तुम ठीक हो? हम भी ठीक सै बेटी, और तेरा कुणबा बेड़ा ठीक सै? सब बढ़िया, तुम सुनाओ। अच्छा, न्यू बता, कितने दिन हो गए तन्नै? के बात सै? मैं तो कई दिन हो गए तेरे फोन की भी बाट देखूं थी, कद आओगी तू? आऊंगी माँ, दो चार दिन में। बेरा नी, तेरे तो दो चार दिन पूरे ना आंदे। कई दिन पहले भी तेरा बाबू भी याद कर रहा था। अब हाँ। पूजा में इनका घणे दिन हो गया है। कर रहा होगा मेरे बाबू, ठीक है। ये क्या? अरे और अकेली आऊंगी। ले मेरी बात करवा लिया, मैं कहूंगा। बाबू बात करा। हेलो। हाँ, ठीक है बाबू। मैं तो ठीक सूं बेटा, तू तो ससुराल में इसा बैठ गई जाके, कदे आण का नाम ही नहीं लेंदी। घणा ही जी लाग रहा तेरा तो बेबे। बाबू, हैं? किसी बात करे है? फिर आ जा बेटी, एक बार म्हारा भी मिलना जी करता होगा। आऊंगी बाबू, दो चार दिन में, कई दिन हो गए, मेरे भी थोड़ी हरकत सी हो रही थी। आ जाएगी, एक दो दिन में आओगी? हाँ, एक दो दिन में आऊंगी। आ जाइए बेटी, ले तेरी भाभी तै भी कर ले बात। हेलो। भाभी राम राम। राम राम। के बात, याद कोनी आती बात? ना, क्यों ना आती, सबकी आवे है। ना, लागत इसा ही है। ना। तेरे भाई ने भेजूंगी मैं। और आ जाइए। ना, क्यों दुखी करे है भाभी, वो आ जाओगा गेला, वो कह रहा था कई दिन होंगे। हाँ। और मैं भी सोच रही थी हम आ जाएंगे, भाई ने दुखी ना करिए। और मैं तो घणी याद कर रही हूँ ना, आ जा, मेरा भी जी ना लाग रहा। आऊंगी 2-4 दिन में, कई दिन होंगे, थोड़ी हरकत सी होगी थी। खुशी भी याद कर रही थी, बुआ कद आओगी, बुआ कद आओगी। अच्छा, और? करवाइए बात। ले, कर ले। कर ले, कर ले बेटा तेरी बुआ से बात। बुआ से नमस्ते कर, न्यू कह दे बुआ। हेलो। बुआ नमस्ते। नमस्ते बेटा। आ जाओ बुआ। आ जाओ। आऊंगी, ठीक है। पानी ले आइए। फूफा को भी ले आना। फूफा को भी लेके आना, ले आऊंगी। और तू ठीक है ना? हाँ। ठीक है। हाँ, इस बहाने तो बटेऊ भी आ जाएगा, भाई ने मेरी पोती की बढ़िया ड्रेस चाहिए बेटी। हाँ माँ, जरूर ले आऊंगी। आ जाएगी, ड्रेस तो हम आपे ले आवांगे, इनकी भी, इसकी भतीजी की भी। ठीक है माँ, आऊंगी 2-4 दिन में। जब से स्याल सारा सौदा ल्या के धर राख्या है, बेरा नी हफ्ता, हर हफ्ता बता लेगी, जिब आऊंगी, जे तेरे 5-4 दिन भी नहीं आए, पाछे पूरे होंगे। ना, आऊंगी माँ, ये तो पक्का आऊंगी। ठीक सै बेटी। ठीक है माँ, राम राम। राम राम। अरे पकड़ रे। और भाई, न्यू कर, ये हांडना फिरना को दे छोड़। कदे किते जा रहा हूँ, कदे आपने के बेरा तू फार्म भरण जा रहा, किते यार दोस्तां में बैठा है, अपने काम पर ध्यान दे बेटा। दुनिया के बालक निरे रुपये कमावां, साथी ढेर लागा रुपया का। अरे माँ, मैं तो पूरी कोशिश कर रहा हूँ, ठीक है। अरे एक बार देखो, जो फार्म भर के आऊँ, तेरा भगवान ने चाहे तो नौकरी लग जाए। खुशी, आजा बेटा। नहीं हुआ, तू बता, खेती का काम के बेटा, साडू सामनू, हैं? पूरे साल बिरान माटी हो है, ओए बात परमात्मा के हाथ में है, के दे, के ना दे। मजदूरां पे करवावां, सारा वही ले जा है, कुछ नहीं बचता। यो घर का खर्चा भी मुश्किल से चाले है। दूध प्या दिए खुशी ने, और जा तू भी खा ले रोटी राटी। हाँ, रोटी राटी खा लेंगे, मैं जाऊँ, फिर एक कंपनी में भरा हुआ है, तो बड़ी की तो बात है, ठीक है। ठीक सै भाई, देख ले, कोशिश कर ले बेटा, मैं तो न्यू कहूँ, इब तो या एक दाखती है, कल ना दूसरा बालक भी होगा, क्यूकर पूरे पाटेंगे, न्यू बता। महंगे महंगे स्कूलां में दुनिया अपने बालकां ने पढ़ावे है, शहरां में भेजे है। अरे छोरे का समझ में नहीं आता। भी नहीं करता। इन्होंने सोचा है, जमीन है, अपना चल रहा काम। खेती खसम सेती, हाँ। उसमें कुछ करेंगे तो ले बढ़ेंगे, न्यू तो मजदूर करेंगे तो वहाँ भी तो अपना कुछ करेगा तो वहाँ भी लेके जाएंगे। बालक के बुद्धि है, इब भी न्यू सोचे है कि मेरी कोई जिम्मेवारी नहीं, तेरे बालक हो गए, सब कुछ हो गया, इब तो जिम्मेदारी ले ले। बस इब घणा भी खंजानी न्यू लागे है, आजकल के बालक ना बेरा है फिर। घणा तो के कहा जाए बता। और मैं तो बढ़ती लिकड़ती कहाँ जाऊँ। ठीक सै, तो हम खा लो रोटी राटी। आप याड़े खड़े गावड़ी धोरै, मैं परे ने देखण गई। के बात थी? बात के थी, मेरी माँ का फोन आया था। आया था, करया था? सॉरी, करया था। हाँ, फिर न्यू कहने। अतल कही 2-4 दिन ते आ जाइए। ना, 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 2-4 दिन सूत नहीं बैठो भाई। कितने दिन हो गए वे, बता। तो कितने दिन हो गए, न्यू बता। अरे डांगरां का भी है, खेत क्यार का भी है, तो मन्ने भी रोटी पानी चाहिए। 2-4 दिन ना भेजी जा। फिर 2-4 दिन ती चाची पे नहीं बनवा लेती? ना, ना, कोई ना बना के दे, सब छक ले हैं। तू एक काम कर ने। के? चला जा, चला। आज? हाँ। मैंने 2-4 दिन की कही, आज क्यूकर चल लेंगे? अरे सरप्राइज दे देंगे, 2-4 दिन पाछे बात ना बने, तड़का आ जाएगा नहर का उसरा, फिर पानी के लागूंगा। आज टाइम भी है, तड़के अपना डांगरां का काम हो लिया, सांझ न न्यार पीण ते पहले आ लेंगे। तो एक काम करो फिर, फिर यार खड़े खड़े के करो, तो चल लो। चल बदल ले लत्ते उत्ते। इन्हें याड़े रहने दोगे? हाँ, बंधी रहने दे धूप में। मैं तो नहा ली, थाम भी नहाओगे के? मैं तो नहा लिया सुबेरे 4 बजे। तेरी तरह थोड़ा ना हो के शाम के 4 बजे नहाओगी। ओ, तड़के इतना जाडा लागा मन्ने कि वो बात कर, तड़के नहा के ना किते ब्याह में जाना था। ब्याह में नहीं तो टाइम पर नहाया कर, टाइम पर खाया कर। ब्याह तो बात याद आई, मेरे भाई का फोन आया था। न्यू कहता, तन्ने भी घणे दिन हो गए, चक्कर मार जा। छोरी तो न्यू कहा, हफ्ता 10 दिन में आऊंगी, कल मैं भी चली जाऊं। चली जा, तू भी चली जा। के उड़े लुटेगी जाके, कोई ब्याह शादी है? बता, ब्याह शादी ना हो तो फिर जावे कोन्या। ब्याह ही पीछे ही तो कहीं होया था मेरे भतीजे का, रोजे ब्याह रहेंगे। फिर रोजे उड़े बैठी रहेगी, इब जाके नहीं आएगी। 6 महीने हो गए बातां ने। ठीक है। फिर तू कदी बुढ़ी हो जाएगी, फिर ल्याणी पड़या करेगी, छोड़ के आणी पड़या करेगी, पहले बुआ मार के। राम राम जी। ओहो, देख आ गया तो सब। माँ राम राम। ओहो। जा। ए, ठीक। देखे तेरी बुआ आएगी बेटा। आज तो घर पे ही हूँ। खुश रहो बेटा, खुश रहो। खुशी? ए लाडो, बड़ा सरप्राइज दिया है तन्ने तो, हैं? अरे देख ले, न्यू कह थी 3-4 दिन में आऊंगी। बाबू, फिर इसका पाणी का ओसरा आ जाता। अच्छा। फिर टाइम लग गया, ना लग गया, मका फिर ये बोले, बे चाल भी हो आवांगे। यू तन्ने ठीक करया बेटी। दिल खुश कर दिया बेबे। ठीक है बेटा। और बेटा? ठीक है जी। ठीक चल रहा है खेती बाड़ी का? हाँ, सब सुख शांति है, परमात्मा की दी हुई। चलो, बढ़िया है बेटा, बहुत दिनां में। पूजा कह रही थी, माँ बाबू तै बात हुई थी। हाँ। एक बार बुलावे हैं तो फिर आज टाइम था। ना बेटा, फिर बहुत लाग जांगा पाणी के, कई दिन का काम हो जाएगा, फिर टाइम ना लाग गई। यूं तो होगा ना, बढ़िया। नीचे कोई भी ना था। वो तेरी भाभी मास्यां नै गेरती होगी न्यार न्यूर। मैं तो आराम ऊपर आ गई फिर। फल भी माँ जी ने मैं धर आई, मैं तो सीधी ऊपर ही आ गई, मन्ने बेरा था ऊपर ही पाओगी गाम में। तू आज ना आवे ना पूजा, तो मैं तड़कै तेरे मामा कै जाई पाऊं मत नहीं। ए सपना। माँ, के रोला सा हो रहा है, पूजा? हाँ, माँ। आ ली बेबे? इन्हें वो दे दिया, वो के कहा करो था मैं। सरप्राइज। सरप्राइज। हाँ, अब आऊंगी एक हफ्ते में, देख ले। चलो ठीक करया, मैं तो सोच रही थी, मैं न्यू बकांदी रह गई हमने। संदीप कित गया? संदीप भी जा रहा होगा बेटी किते। आड़े ही है, आण लाग रहे मेरे पाछे पाछे। अच्छा। यो आ गया बेटी संदीप। हाँ भाई। आ गई भाई। आ गई। और रिश्तेदार? ठीक है। अरे बेटा, इतने इतने दिन में क्यों आया करो? हैं, इब्बे के तो हम बूढ़े हो गए। म्हारे के कोई किमे करणिया सै, मैं ए सूं एकला, खेत का भी देखूं, अर या तो न्यू मान ले डांगरां का गोबर गाबर गेर दे है, बाकी तो मैं ही करूँ हूँ सारा। न्यार बेणा हो, चाहे दूध काढ़णा हो। फिर भी बेटा, घणे घणे दिन ला द्यो। मेरा तो एक लाडली कोडली, मैं तन्ने सोचा करती, कोई सा मिले, अगर महीने में नहीं तो 2 महीने में तो फिटा के ले जाए। इब या कई महीने में आई, साथी सा हो गया, जणु कई साल में आई। फिर माँ रोटी राटिया की भी दिक्कत हो जाए, तन्ने बेरा फिर ही। या तो गलती बापू की है, जो मैं ढूंढ्या। जोड़ी तो बेटा ऊपर लाए बनावे। अपना छोरी का घर को पहले वो देखना है इसने। जब टाइम मिलेगा, जब आ जाएगी। ले माँ, मैं चाय बना ल्याऊं। हाँ, चाय बना ले बेटी, हम तो भूले गए, बता, इसी बतळा में बड़ के चाय ना भूल गए। हाय माँ। ठीक है। माँ, तेरा तो इब्बे बड़ा कती है जो पाटे रहे है ना। इब्बे न्यू कह तेरे मामा कै जाऊंगी, बोल। ना ही थोड़ी जाऊंगी। भाई थी, बोल। ना, ना, तड़के जाण की कहे, चली जाइए, हम रुकांगे थोड़ा है, हम तो सांझ नै उल्टे जाएंगे। अच्छा, ये सांझ नै क्यूकर जाओगे जी? ना बेटा, इतने दिन में आए हो, हम नहीं जानते हो सांझ नै। सांझ मैं तो बाबू कहूँ थी 2-4 दिन की, मका 2-4 दिन रुक जाऊंगी, डांगरां का कौन करेगा? रिश्तेदार, फिर बाबू सुबह जाइए। रोक ले भाई तेरे जीजा ने। रुकिए, आराम तै दोनों जीजा साले बोलांगे, बतलावांगे, के रोज रोज आओ हो। ना, ना, फिर उनका गा है, उनका न्यार कौन बेवैगा? हमने तो वो भी तो देखना है ना। किसे तै कह के आया करो, कम तै कम आए पाछे एक रात तो डटना चाहिए। किसने कह के आओ? कौन से? ले, फिर न्यू करे ना, पूजा ने छोड़ जाएंगे। मारी, कह दे अंदर 2-4 दिन की छोड़ जा। कह दे बेटे, उन्हें कह दे। ये तीन कप ले रही हो और कोई ना पीवे। मैं तो अभी पी गया बेटा, अभी अभी पी गया। ले बाबू, बाबू के ले आई हूँ। ले, ले। तू ना पीती माँ चा? ना, मन्ने तो ये पी थी बेटी, कई बार पी ली आज। खुशी, खुशी भी नहीं पीती। हाँ बेटा, फिर न्यू कर, तू काम ना चाले तो पूजा ने तो छोड़ दे 2-3 दिन। अच्छा, फिर उड़े कौन मन्ने टूक दे देगा पोके? ये बात, के ले लेके जाओगे इब्बे? हाँ, इब्बे जाएंगे। ना, मैं तो ना जाऊंगी। ना, ना, तो जाना तो पड़ेगा, ना तो वे गऊ मर जाएंगी भूखी। फिर आप चले जाओ ना, इन्हें तो 2-3 दिन तो छोड़ो। कोई ना भाभी, फिर आ जाएंगी जब। आए, इसी के हाथ लगाण आई थी तू? हाथ लगाण ना आई, मैं थारे ते मिलण आई थी सारे अंदर। यो के मिलणा होया जब आंख झपकते ही उल्टी चली जागी? ए, या तो मान रही है, तू बटे उन्हें मना ले। हाँ, या तो मान रही है, या तो हम ज्यूकर कहांगे नू रे मान लेगी। के बात फिर? अरे इसका जी भी करे रुकण का। अच्छा, न्यू बता दो जी, आपके ते रोटी सेकण माँ भी है, आप कितनी की भेज दो हो? अरे एक काम करिए, जाते ना एक बाल्टी पानी गेर दिया, पर रुक जाएगा। हाँ, प्याले हो जाएगा, ठीक है। फिर मैं तो आली लत्या में भी चला जाऊंगा। हाँ, न्यू करना पड़ेगा। नहीं बेटी। पूजा रोकेगी ना रोकेगी, न्यू बता बेबे। भाई देख ले, ज्यूकर यो करेगा, मैं तो न्यू कर लूंगी। एक रात तो रुक जा। ठीक है, तो जी करे, देखो रुक जाओ, एक रात तो कम से कम। तड़के तै है, फिर ओसरा तै है। ओसरा तड़के तै है, फिर डांगरां का भी तो सै, गौ माता मरे भूखी, उनका सताप सेधैगा। मैं संदीप ने भेज दूंगी, छोड़ आओगा तड़के ही ना। ले। ठीक है रिश्तेदार, सुबह मैं छोड़ आऊंगा। और एक रात तो चल बेटा, नहीं मानते ना, बढ़िया सा खाणा बणा दे और बढ़िया सा रोटी पाणी खा के सब्जी रोटी बढ़िया बणा, फर्स्ट क्लास, हैं? वो तो ठीक सै बाबू, बता, आई अर गई, बता, एक रात तो डटे है रे। तू बणा ले बेटी इतना रोटी, अर मैं इसनै एक आधी साड़ी सूड़ी दुआ ल्याऊं, म्हारा दुकान पर तो सूट साट। अरे इबकै मन्नै तेरी इतनी गजब की स्याल ल्या राखी है, पिछली सकरांत पर दी थी, वा तन्नै अपनी सासू तै उड़ा दी। बेटी एक आधी तेरी ओढ़ जा करूंगी। इन्ना बुद्धि बताई थी, फेर साए वो थार वा स्याल ते जाली मांगे थी वा, जाके उड़ा दी। कोई ना, एक सासू की एक्स्ट्रा दवा दिया करो। बढ़िया दुआ दिया। बेटा संदीप, एक और बात थी। देख, मैं तो हो गया बूढ़ा भाई, ये जमीन जो पड़ी है, मैं सोच रहा हूँ ये तेरा अर पूजा के नाम दोनों करवा दूँ। बाबू। हाँ। पूजा के नाम क्यों करवाओ? जमीन मेरे नाम करवा। क्यों, पूजा इस घर की छोरी नहीं भाई? हाँ तो बाबू, फिर मैं तो छोरी हूँ, भाई का नाम करवाओ ना, आप मन्नै के चाहिए? बार त्योहार में भाई जाल लाग रहा। एक बात बताओ बाबू, जमीन पे तो इसका हक सै, के पूजा के कराण का के मतलब? बेटा देख, कल नै मर गए, फिर के होगा? बुरा ना मानिए, एक मिनट। देखो, माँ बाप की बात कुछ और है, भाई भाभी की बात कुछ और है। बाबू, आप के सोचो, भाई साहब? बेटी, मन्नै आगे की सोच के मैं कह रहा हूँ, तू मन्नै तो दोनों लाडले होता, तू भी इतनी लाडली, वो भी इतना ही। बाबू, जब मेरा भाई मेरे ते दिन रात खड़्या रहा, तो मन्नै क्यां की जरूरत है, नू बता। और जमीन का मैं की करूंगी बाबू? बेटी, आप के सोचो? तेरे भात हैं, छुच्छक हैं, सब कुछ है। तो फिर है तो बाबू, भात का भाई का काम होवै है, जमीन का ना होता। मैं जमीन अपना नाम करवा के आणा जाणा बंद कर लूं के, नू बताओ। तू फिर दे दिए इसते, जब तेरे सारे काज पूरे हो जाए ना, फिर दे दिए। इब तो मन्नै करण दे जो एक बात बताओ बाबू। हाँ बेटा। काल नै मान ले म्हारी औलाद में कमी लिकड़े, हैं, अर उननै ना कराया, तो मैं तो कद्दे ताईं इसा हो गया कि वो लालची था, उसने करवाया यो काम। ना बेटा, इसमें तेरी गलती के है? जिब तेरा बाबू भी राजी है, तो म्हारे दो छोरे होंदे, जिब भी तो हम करां आधा आधा। और मेरा पूरा तो फिर ये छोरी रही कित? जमीन नाम कराए पाछे दियो बराबर का भाई हो गया। बस, आजकल बेटा बेटी में कोई फर्क नहीं है। मेरी बात मान लो, इब करवा लो, जब थारे सारे काज पूरे हो जाएंगे, जब बेशक थाम अपने भाई नै दे दियो, उल्टी हम के रवांगे, 2-4 साल के, 5 साल के हैं। बाबू, बेबे सही कहो है, मेरे नाम करा दे जमीन, ठीक सै? हाँ, और के? हाँ। करा दो, इस्से का नाम करा दो, हमने जरूरत ना जमीन उमीन की। मेरी बात सुन। सुनो के? हाँ। उरे नै आइयो एक बार। आया। घणा सलाह की जरूरत ना दे, पे मैं बैठा हूँ, फिर देखांगे क्या होगा बाद में। बाबू, सलाह सुलाह हो। जा कुछ साग सूग ल्या के दे दे, कुछ मंगवाती हो। जा रोटी बनवा ले तू। हाँ, क्या हो गया? हो गया के? देख्या बाबू के काम? के देख्या? इब तो ये सुन के आया है। बात ऐसी, वो बेबे नै रोटी जान जाण दे, इस बारे में बाद में बात करेंगे, ठीक सै? खामखा भड़क मत लिया कर, जाके रोटी बना ले। के भड़क लिया कर? अरे बेटा, इब नू बता, मेरी बात सुन तू। एक तेरे बाबू का चाहे मान ले कुछ हो जाए, परमात्मा इसी ना करे, मैं कड़ै खींची खींची हांडूंगी बेटी, गूंठा टेक लुगाई हूँ मैं, फेर होंदा हांडेगा। थारी बाण भाइयां का नुका कर किसने बांट्या? फिर? दिंदी रही है तू, तेरे जी तो सारे काम तो पूरे हो जाए। जब किसने बांट्या ही नहीं थी, जमीन बीच में कित तै आगी, ये आपसी जो प्रेम है वो भी खत्म हो जाएगा। तमने देख्या कोन्या, संदीप के तेवर बदली हो गए थे एकदम। अर वा बहू छो में आके गई सै। हमने दुखी रखे माँ संदीप। ना। ये दुखी कोनी रखता। तो बाबू, देख बाबू, जमीन नाम करवाए पीछे माँ देख, मेरे सीधे कोथली सब कुछ बंद हो जाएगा, हैं? आणा जाणा बंद हो जाएगा, वा बाण भाइयां के बीच में बात नहीं रहवे। हम मर गए, हम जीण लाग रहे, मैं करूंगी अपनी बेटी के सारे काम। देख ले वर्मा, जुकर थम कहोगे, फिर थारी राजी मैं राजी है, मैं के कहूँ? जब तेरा बाबू भी राजी है, तो तू बता, तेरे के कंड्या में हाथ पड़ा है? हम तो न्यू सोच लेंगे, म्हारे दो बेटे हैं। ना, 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 हम ना करावां नाम पूजा। जमीन ना मैं तो खुद नाटण लाग रही, बताओ। बेहूदे हो जाएंगे। देख यो सै। बता, हम के ना देते इसतै, सब किमे देवे हैं, फिर भी बता, जमीन उसके नाम जरूर करवानी। रोटी बना दे। चल छोड़, तू मत, मैं देख लूंगा, अपने आप कर लूंगा, कोई बात। तू तो राजकुमार नाटै है, म्हारे पड़ोस में तू है, ननद लागै थी म्हारी लेख में, वा कह के जमीन लेके गई है अपने हिस्से की। हाँ, तो फिर भाई सब एक जैसी है के? ना, ना, भाई भाभी की जरूरत कोन्या, मन्ने तो जरूरत सै। अर फिर संदीप इसा कोन्या। पीर की तो सबने जरूरत रहा करे, मैं बूढ़ी तेरी भाभी भी कोन्या इसी, दोनों बढ़िया है, तेरा भाई भी, तेरी भाभी भी। बेटा, आज नहीं है, टाइम बदलते। ये बाबू आगे की सोच रहा है। ओ तेरी गए। टाइम कुछ नहीं, एक काम कर। नुए बनाओ थे के? चल तू ठीक सै, खुश रहो, पर मैं तो एक काम कर, जाके अपना रोटी पानी खा ले। रोटी पानी खाओ। मेरी घलवा दे, खा के नर फिर लिकड़ांगे भाई, लेट हो जाएंगे। हाँ, चल बेटी। चल। लेट तो हम होए जाओगे, बताई मत, रोटी बनाण लागी है, खाओगे, टाइम लगेगा, एक आधा टेंशन ना ले माँ, सांझ से जाएंगे, चले जाएंगे। 8-9 बजे। हाँ, 8-9 बजे ताई। डांगरां न्यार कुण ब्याऊगा? मैं कह आई थी काकी तै कर देगी, नु बोली मैं कर दूंगी। ठीक है, कर देगी वो। बैठा बटेऊ आड़ै, और इसका जी पड़्या अपने डांगरां म्ह अर घर में। अच्छा, नहीं मानते ने, तू दुकान पे चली जा। अर छोरी ने बढ़िया सी साड़ी सूट जो लेंदी हो, दुआ दे। अर तू बता दे, सूट साड़ी तन्नै बेरा, आड़ै तो दुकानां पे पीसे पावांगे, लुगाई दुकान कर रही है, बाजार में जाण का इतना टेम नहीं, बटेऊ जाऊं जाऊं कर रहा, पीसे लेकर जागी, आड़ै ते ले आओगे कुछ अपना लत्ता कपड़ा। अरे जो तुमने ठीक लागे कर लियो, के आड़ै दुकान खोल के बैठ गए, रोटी पानी का। ठीक है फिर। तू पीसे दे दिए ना जितने देगी, बस बात खत्म, अपने पसंद की ओड़े ले ले। ना बतेरे हैं, तुमने 500 रुपये। चल, खड़ी चल जा, खुआ रोटी पानी। चलो। जाओ, म्हारे बैठे हो। तो बेटा, आजकल जो चल रहा है मुंशीबाग में, यही सोच के मैं बात कर रहा था यार। कुछ नहीं चल रहा, सब ठीक है, कुछ नहीं चल रहा। नहीं होता ही। सुथरा है। वो भी देण लेण सी का हिसाब का है। सूट तो कई थे सुथरे सुथरे। हाँ, ये बढ़िया रंग है। ये बटेऊ की चादर हो जाएगी, आज इसने पहन के। पूजा बेटी, ए पूजा, ए आजा, सब सूट छांट ले अपने। हाँ माँ। अपने सूट छांट ले, देख। छांटणा के है माँ? और सिमा के तन्नै पारणे हैं, और मैं छांटूंगी, ये कोन्या तेरे काम के। देख, मन्नै तो वह करे हैं। ए, या तो बटेऊ की चादर है, गरम ओढ़ लेगा। यो तो ऐसा है। ना, ठीक है माँ, ऐसा क्यों है? ये देण लेण का है यो। बुआ पे ये वाला भी अच्छा लगेगा। ओ, देखिए पूजा, तेरी तो भतीजी ने भी मेर आई तेरी, यो भी बढ़िया सूट है बेटी। हाँ, ठीक है माँ, बढ़िया सूट। यू देख, सिमा लिए, ईब चाल रही है सूट। यू भी सुथरा है, ये मैंने ले आई थी मैं एक दिन। हाँ, ठीक है, ठीक है। और यो भी, ये दो तीन तो सिमा लिए थी। और ये तो इसे हैं, ले यू भी। ए माँ, इतने क्यों देवे है? एक दे दे। हाँ, ये तो देखा ही है माँ ने। देख के छांट ले अपने, देख, एक तो यो सुथरा लगा के देख, के सुथरा सूट रहा। सूट तो ये भी बढ़िया है। है? अरे ये सूट मेरी बेटी पारेगी, ये लेण देण के काम के हैं, सिमाण का ना है यो। आए माँ, सारे बढ़िया हैं। और देखे, ए यो, अरे ए यो, अरे यो, ए एक यो। अरे या बटेऊ की चादर कर दे, करा था ना, तो यो भी रहण दे, ये दो ठीक सै, ये तो के दे दिए। के कर रही है तू सपना? नू कहिए कर दे, मेरे के घणी बेटी है, मन्नै उन खातर राखणे हैं। किसी बात करे तू? आए माँ, फेर आवे जावेगी, फेर ले जाएगी। और फेर आ जाएंगे, बता। कितने दिन में तो ये आई है, कह भी ना मैं। भाभी सही कही, सूट में के बुराई है, नू बता, सही तो है। बेटी, ये देण लेण के हैं, ये मांगण खाण वाली आना, उनके अड़के बैठ जा, काम आ जाएंगे। तेरे काम का सूट ना, छोड़ इसने, तू अपना बैग में घाल लेंगे। फिर भाई इतने ना लेकर जा, मैं खड़ी खड़ी तो आई थी 2 घंटा ना, एक दे दे। यूं बता, खड़ी खड़ी आई, वो तो तेरा काम है, जिसा टाइम है तू आएगी, तो मैं तो एक भी ना भी राख लूंगी, जिब के हमने तेरे धोरै क्यों कटवाने हैं बेटी? तो हैं? मैंने तो कहूँ थी, एक ले जा रे, फिर आवेगी डटन थी, फिर दे दे रे। फिर भी दे जांगे बेटी, फिर के नू बता ना है इस खातर, हैं? इतना और सौ राजा की प्रजा है, और बढ़िया कपड़ा चाल जाओ, लेकर धर दूंगी अपनी बेटी खातर। फिर बाहर हो है। इससे हाँ। बांध दे सबके। ले, घाल ले बेटी बैग में। कती नहीं ना। अरे, पूजा, बेटी, देख, ये 1000 रुपये दे दिए बटेऊ ने, वो मेरे धोरै कोन्या लेवा, सो तो फालतू पकड़ता है कोन्या। अर ले बेटी, इनमें और एक आधा अपना मनपसंद का पड़वा लिए, ठीक है? अपना तेरा जी करे जो कुछ ले लिए, और आंदी रहा कर बेटी, ठीक है? माँ, तू ये धर, 500 बतेरे। पागल हो रही है तू, नू कह माँ। ए माँ, ठीक तो कवे है, डट जा ने, डटे, बावली हो रही तू तै। बता, सूट दे दिए, ए, इसमें तै बटेऊ ना सौ का तेरे पे खुला होगा ना, मैं दे दूंगी। किसी बात करै सपना तू? और माँ, ये फेर आओगी डटण जब दे देंगे। फिर भी दे दूंगी। गोज में घाल ले। भोली, बेटी तै तो जितना देवै ना इतना है थोड़ा। Our new कहा करैं, अक दान करया किते ना जांदा, परमात्मा दूणा दिया करै है, देण सीख बेटी। घणे सैं ये, पाँच छह बतेरे उन्हें। बात करनी है। देण सीख ले, काल नै राम नै तेरै भी छोरी दे राखी है। हाँ, तो कुछ छोड़ेंगे जिब दान पुण्य होया करै। तो मैं के न्यू कहूँ हूँ माँ, पर एक दिन आई थी, फिर दो चार हफ्ते पाछे फिर बुला लेंगे। न्यू कहा करैं, बेटी तो गाम के गोरों को भी लिकड़ जा ना, जिब भी खर्चा करना पड़ै है माँ बाप नै, ठीक है? ठीक सै, दे दे। अर कति खुश होकर ना जाइए। भाभी नाराज हो गई तो क्यों? भाभी तै मन्नै के लेणा देणा है, ये म्हारे पीसे हैं बता। भाभी कुण सी कमा के ल्यावै, कुण सा तेरा भाई कमा के ल्यावै, नौकरी लाग रहा है पर। रहणा तो इन्हीं धोरै है, ये बेटी का तो सारी उम्र का आणा जाणा, फिर दे दिए। रहणा इन धोरै तो न्यू बता, जमीन घर सब कुछ आड़े ना है के, हमनै के ले रहे हैं न्यारा? और फिर वो भी न्यू कहेगा, इतने ल्याई तो ये लेण गई थी। उस तै बताणे जरूरी है, हैं? अक मैं इतने ल्याई हूँ बेटी, सौ जरूरत पड़ै लुगाई नै, अपणा कुछ भी सामान ले ले काढ कै ना। Our new तो नाटै करै, 1000 रुपये जरूर दे दिए, बटेऊ नै घरां जाए पाछै दिए, आड़ै कोनी मानना, उल्टे दे जागा मन्नै। ठीक है, तो माँ फिर हम लिकड़ां हैं। हाँ, अर वो जर्सी स्याल तेरे बैग में है बेटी, पहर कै चली जाइए। देख, जाड्डे में कुछ नहीं, पहर कै आई तू तो नहीं आई। ना, पहर कै आई थी जर्सी, वो पड़ी। अच्छा, बैग में घाल राखी है। माँ की तेनी में। आजा। बता, न्यू कहा तू घणे दे दी। ठीक है, पैसे सैं दबा रही है। पैसे हैं ये मेरी माँ। इतने? 1000 तो आपके। अरे पागल, इतने रुपये? पकड़ो तो। अरे मन्ने तो पकड़ लिए, तू बता ये इतने क्यां तै ल्याई है? मैं तो नाट गई थी, थमा दिए उसने बात में, के करूँ फिर बता। देख बात सुन, यो घणा लेण देण लालच यो रिश्तेदारियां नै खराब करवाया करै। ना तो मन्ने लालच अर ना मन्ने मांगे आपके आगे, मन्ने सूट भी ना दिए, बस 500 रुपये दे दिए खाली हाथ जाण तै। उन्हें पांच तो सूट दे दिए, एक आपकी लोई दे दी, अर ये रुपये दे दिए। हद है भाई, तेरे भाई भाभी नै बेरा पाटेगा तो उनके न्यू नहीं हो जाए कि दिमाग में, भाई ये तो सब के अपनी बेटी के लाग रही है धकाण। भाई का तो बेरा ना, पर भाभी के दिमाग मार जरूर उसने मेरे हाथ में दिए ना। हाँ। ले लिए, लेकर मेरी माँ तै दे दिए, तो उसने 500 का पकड़ा दिया। पर मन्ने कोई दुख कोन्या, मैं तो खुद कहूँ थी कि मन्ने 500 का दे दे, मन्ने कहा के करना है। करवा दिया काम भाई, उड़े तै भी वा न्यू उछट के गई थी जब जमीन का जिक्र होया। अरे रिश्तेदारी 100 साल का जीवन जुड़या करे, रिश्तेदारी दुख सुख के साथी हो हैं। तो फिर भी मैं के करूँ, माँ है मेरी, ले जा, ले जा, न्यू राखी उसने। मैंने के कह के मांगी है, बता। चल चढ़ा की आई थी मैं गद्दे के नीचे, उल्टे रास्ते वहां के देख गए जब रुक्का मार रखी। चल, कोई बात ना, ठीक सै, धर दे इन्हें। धर के ले, अपने को ले लो आप। अरे जब तेरे मेरे क्या अलग हैं? कोई बात ना, बंदो जब दे दिए। हाँ, दे दिए, दे, हाँ। धर दे। धर दे, ले लिए, मैं के धर लूँ? अच्छा, मतलब ये अलग-अलग हो गए क्या? ना, अलग-अलग तो कोने होए। बेरा ना। जाते दे दिए जाते, रुक्का मारे थी। अब मेरा था, मैं लूँ। चाय बना लो। बना दे। पीनी आपने? क्यों, मेरा आला चाहिए? के करो? बस बैठा था न्यू, सुना, करा की तू? बैठे रहो तुम। के बात? बात के होती? वा आई थी एक रात बिना डट के गई वा। अच्छा। देख्या तने बाबू के बोल, जमीन उसके नाम करा दे, आप के ना देते उसने? सबके में देवे, इब भी है ना, इतने तो सूट बांध के लेगी है, और 5000 रुपये बतावे है, मन्ने तो पाँच तो फालतू ए लागे थे। अर 1000 उस बटेऊ के नाम के, 2 घंटा में इतने। अरे कोई ना, रुपये रुपये तो देण दे, रुपये सूट की तो देखी जा। पर ये बाबू का जमीन वाला कौन सा कीड़ा चढ़्या? कीड़ा चढ़्या कोन्या, चढ़ाया है। वा दिखे है, शकल शकल इसी है उसकी, बड़ी स्याणी है वा। और वो बटेऊ, वो उसते भी घणा स्याणा। मैं समझा कोना, तू के कहना चाहवे? कहना यो चाहूँ हूँ, जब वो जमीन लेवेंगे ना, ठीक सै, कोई बात ना, ले लेंदे, पर या सुन लिए मेरी बात, जमीन लेनी ना तो कति रिश्ता तोड़ देंगे, कति मतलब ही नहीं रखांगे हम तो उनतै। अरे वा कित तै ना जमीन लेवै, मन्नै बाबू तै कह दी थी तेरे स्यामी, मैं कहा, "बाबू, जमीन मेरे नाम कराओ ना।" कदे वा आण की बाट देखे, फिर उसने भाई भाभी भी चाहिए है और जमीन भी चाहिए है। मैं नहीं उसकी शक्ल भी देखूं, फिर बता दी तेरे तै बात। अरे घणी छोह मनाया कर, कुछ ना है, वो बाबू तै बात कर ले। कर ले बाबू तै बात, ठीक सै ना, तो कदे ऐसा हो या जमीन जाती ए दिखे, वो बटेऊ घणा स्याणा है, थोड़ा ना ला लिए उसने। अरे वो तो पहले ही नाटै था। हाँ, नाटै था, वो दिखावे तै नाटै था, भीतर तो उसके लाडू फूट रहे होंगे। अक कद या जमीन मिले, वा छोरी भी उसे ने सिखाई है। कोई बात ना, इतनी भड़क ना लिया ना, मैं बाबू तै बात करूंगा, ठीक सै? ये एक काम कर, एक कप चाय प्या दे, मेरा भड़क हो रही है बहुत करड़ी। मेरे तै ना बणती चाह, ठीक है, मेरा आपे दिमाग खराब हो रहा। चाह ले छोरी। जा, जा, बना ले कप चाय। हाँ, बना लिया चाह। तो इसतै तो ना लगता भाई चाह बना के ले आओगी। ले वो बाबू तै बात कर लूं जा। कैल्शियम बोतल लाग रही है, लिया है के थाम? ले आया मैं, दोनों कढ़वा लिया। कढ़वा लिया? हाँ। ठीक करया, ये तो मैं न्यू कहूँ थी। हाँ। मखा ल्या खुशी के नाम खाता खुलवा द्यां, दोनुआं की पेंशन मिला कर ना गेर दिया करेंगे छोरी के नाम। हर महीना 6000 पड़ेंगे, पड़े ए पा जाएंगे। यह तो ठीक रही है भागवान तू, घर का खर्चा तो नुए चलता रहेगा। और? छोरी तो जवान होती ए दिखे। जिबे तो और संदीप की किते नौकरी नहीं लाग रही। हाँ, ठीक है तू। घर में तो कितना ही खर्चा कर लियो, कितने रुपया ले, वहीं लाग जाए। वहीं लाग जाए। बाबू। हाँ बेटा। मन्ने एक बात बता, या जमीन बंटवारे की सलाह किसने दी है तेरे तै? अरे मैं पागल सूं के, मन्ने कौन सलाह देगा और किसकी सलाह मानूंगा मैं? एक तो पूजा ने कही हो, या रिश्तेदार ने कही हो, या म्हारी माँ ने कही हो। तेरे दिमाग में के चाल रहा है? तू साफ साफ बता, मन्ने के कहना चाहवै है? कहना यो चाहूँ कि उस जमीन में तै ना दूँ किसी ने एक टुकड़ा भी। जमीन मेरी है तो मेरे नाम होनी चाहिए। तेरे नाम होनी चाहिए? हाँ। क्यों भाई, कोई जबरदस्ती सै? जबरदस्ती कुछ ना है। फिर? नाम तो तेरा हो जाएगी बेटा। तू नू सोच ले, जै तो हम दो या तीन भाई होंदे, संदीप फिर भी तो बंडै बेटा जमीन। माँ, भाई भाई की बात कुछ और हो है। छोरी इस घर में पैदा कोनी हो रही, अक हमने जाम ना राखी वा। तो वो एक बात तमाम के ना करते, सब किमे करण लाग रहे। अरे भाई ठीक सै, मैं नहीं करवांदा ना तेरे नाम और ना उसके नाम, जब तक मैं जीऊँ। मेरे मरने के बाद फिर देखी जाएगी किसके नाम होगी और किसके नहीं होगी। अच्छा, तू चाहवै न्यू है कि मतलब मेरे मरने के बाद या जमीन ऑटोमेटिक दोनों के नाम चली जा। मेरी बात सुन ले, या जमीन मेरे नाम होनी चाहिए। ये तो धमकी सी दे के चल्या गया छोरा। देण दे धमकी, मैं धमकियां तै नहीं डरता। सब कुछ भी अपने पास ही है। इब नाम तै के पेट भरै है, पेट तो रोटियां तै भरैगा। करके तो ये देंगे, टूट्या में हमने और कौन खुआवैगा रोटी, म्हारे पै बन जाएंगी। रोटियां की चिंता ना करे, जब तक अपने नाम है ना, रोटी अपनी कहीं नहीं गई, अपने आप देवेंगे। अरे या बात तो संदीप ने साची कही है, अगर थारा कुछ हो गया तो वा तो चढ़ेगी फिर। जै बाण भाई हो सारे में आ जाए है, और मेरे भी चढ़ जाएगी फिर तो, इतना मैं बैठी रही तो। तो ये बता मैं क्या करूं फिर? इसके भी नाम करानी ठीक ना है, तो मैं तो द्यूं नहीं सलाह। अब ये बतेरे गाम में छित्तर मारे हैं बालक अपने माँ बाप का, जिसका जमीन नाम चढ़ रही है। रोजे रोले हुए हैं, माँ बाप ने तो ये झाल काट दे, तो कर दूध में तो माखी काट के गेर दियो। या बात ठीक कहो। तो जुकर है ना ये मामला, न्यूए रहण दे। न्यूए रहण दे पे ने, हम नहीं करवाते पे किसी के नाम पे। बस। इब यू किते नौकरी टोहवै नहीं, कुछ कमांदा नहीं, खेत में चल्या गया, आकर ना अपना घरां खाई रोटी और लांबा हो गया। खेत में भी कित जा है, घरां पड़्या रह है। उन पै मारया हुआ डांट मजदूरां पै। हाँ, नहीं जानता उन तै भी नहीं, इसका खेत में जाण ने जी नहीं करता इसका। मैं उड़ा फार्म भरे, फलानी जगह भरी, धकड़ी जगह भरे, वो फार्म भरे, नू बता किते तो कामयाब हो है, किते प्राइवेट भी ना पकड़ता। बता, अच्छा पढ़या लिखया कुण सा नी हुआ, हमने पढ़ाण में कसर घाली थी इसका। अरे के हो गया भागवान, आज तो उठी नहीं, हैं? उठ ले, थोड़ी चाय पाणी पी ले। कोन्या जी करदा चाहण नै। दवाई भी खत्म हो रही है। थोड़ी तो हिम्मत राख, कदे तू तो मेरा बुढ़ापा में साथ ना छोड़ दिए। के? खड़ी हो ले माड़ी, बैठी हो ले। ले उठ जा। अब नू बता, नहीं खावै पीवेगी, कैसे उठ जाएगी, नू तो बता दे। अरे वो भीतरे नहीं जांदा कुछ, खाऊं क्यूकर? तन्ने तो घणी चिंता बढ़ा दी मेरी। ले मैं संदीप ने बुलाऊं, दिखा ल्यावै डॉक्टर तै तन्ने। संदीप। हाँ बाबू। अरे आइए बेटा एक बार। आया। थोड़ा हौसला राख, इब आ रहा संदीप, ले जाएगा तन्ने डॉक्टर धोरै। संदीप के बाबू। हाँ बाबू। मेरे पैंडा छूटैगा, पाछे की राल हो गया मेरा तो। शुभ शुभ बोल, बुरी ना सोचे। संदीप, तेरी माँ घणी बीमार है भाई, इन्ने डॉक्टर के दिखा ल्या। अरे हो जाएगी बाबू ठीक, के हो रहा, कुछ भी ना हो रहा आदमी। अरे सुबेरे तै नी चाय की घूंट भी पी भाई। फिर परसों तो ले आए थे बाबू दवाई दुआ करना। ए परसों तो ले आई थी, जब आराम नहीं आवैगा तो बेटा नू तो कह डॉक्टर ने दिखा ली, और बढ़िया से डॉक्टर धोरै ले जा भाई इसने। बढ़िया आप बता दो बाबू, हम तो दवा ले आए। ए मन्ने बेरा हुंदा तो मैं ले नहीं जांदा के? जब हमने भी ना बेरा, जुणसा का बेरा था उस पर ले गया हम। ए सपना। हाँ। और पहले कई महीने पहले नहीं बीमार होई थी मैं जी, उस अस्पताल में तो आराम हो गया था मन्ने, उड़ै गेर दो ठा के। और भर्ती करवा दे भाई। कौन से में कह है? ओ नाम का कोनी बेरा। अरे वो कागज धरे होंगे, देख ले उसमें। अरे मेरी माँ, हॉस्पिटल में तू और बीमार होगी, घर ने ठीक सै, अपने घर ने ठीक हो जाएगी। तू भी बाबू कती हेजला हो रहा है। अरे थारे दिमाग में के हो रहा है? बगैर दवाई पाणी के ठीक हो जाएगी के या? अरे दुआ देंगे बाबू, डॉक्टर के तै दुआ लाऊंगे। बेटी, मन्ने पाणी भी कड़वा लागे। न्यू करो जी, वो बंगाली ने बुला के ना और उस पे इंजेक्शन लगवा दो। नहीं मम्मी, दादी को हॉस्पिटल ले चलो। छोरी, घणी बड्डी मत बणे, आराम तै रहा कर। छोरी के भी है ना, अपनी बुआ आले पैड़े हैं, कती न्यू की न्यू बोलै है, न्यू की न्यू उससे पे गई है। तू जाणे के बिगाड़ दिया बेटी थारा, ये हाथ का दिया ले जे है, इसी छोरी टोही ना पावे। अरे इसने के कर दिया बेचारी ने, या तो अस्पताल में ले जाण की कहवे। इसमें बुआ की के बात थी बेटी, इन्हें बीमार लागी तो बेचारी ने कह दिया। माँ, तू इतनी बीमार कोना जे तू ड्रामे कर रही है। बीमार तो सै कोना, बीमार होती तो देखिए बोझ मरण लाग रही, क्यूकर झालरे पहरे बैठी है या, काढ़ के ना धर दे इन्ने। अरे, तने ड्रामे दिखे हैं? और बाबू ड्रामे कर रही है। तू पागल हो गया के? तेरे दिमाग में के चल रहा है? तने दिखता नहीं है कितनी बीमार हो रही है? सुबेरे तै उठी भी कोनी बेचारी। उठी भी कोनी। तू जावे है कि मैं दिखा के ल्याऊं? दिखा ल्याइए। संदीप के बाबू, कलेश ना करो घर में। के कलेश ना करो, इसी सी औलाद होया करे के? मर जाएंगी तो के शहर सुनना। क्यों मर जाएगी? मैं बैठा हूँ, मैं दिखा के ल्याऊंगा तने। सारे निकम्मे पैदा हो गए। ये शहर सूना हुआ मेरे बिना। बुढ़ापा में सहारा किसका हुआ है? औरत का ही हुआ है अपनी का। चिंता ना करे तू, मैं दिखा के ल्याऊंगा तने। दिखा लियो। हाँ, दिखा ल्याऊंगा, जा कर ले अपना काम। माड़ी खिचड़ी बना दे तो। हाँ, बनवा दूंगा, खिचड़ी बनवा दूंगा। खाली चम्मच खा लूंगा तो खाई जा। बनवा दूंगा। ये आता इसके बार बार फोन करे सै। हेलो। हेलो। हाँ भाभी। हाँ। मन्ने भाई धोरे भी फोन करया था, दो तीन बार उसने भी काट दिया। फिर के हो गया, के बात? ना कुछ ना, सब ठीक तो है। हाँ, सब ठीक ठाक सै। मैं तेरे धोरे भी करे, तन्ने भी तीसरी बार मैं ठाया, दो बार तो काट दिया था। मैं किसे धोरे खड़ी थी बेबे। अच्छा, माँ कित गई? माँ तो कीर्तन में जा रही है। कीर्तन में जा रही है? हाँ। माँ कई दिन हो गए, ना माँ तै बात हो रही थी, ना बाबू तै। आए पीछे करया ही ना था फोन। ना, ठीक ठाक सै, कीर्तन में जा रही है वा तै। क्या बजे सी आओगी? आओगी वा सांझ नै 8 बजे सी। ए भाई, पीछे बात करवाइए। ठीक सै, मन्नै टेम होगा तो मैं करवा दूंगी। ठीक है भाभी, याद करके करवाइए, टाइम ना के करे है। याद रहेगी तो करवा दूंगी, काम ना भूलगी, मिला लिए तू। ठीक है माँ, 8 बजे सी मिल आऊंगी। ठीक सै। बता, इसका ये झपाटिया, ईब ते इतने सूट अर इतने रुपये लेकर गई थी, माँ तै बात करवा दे, फिर गड़ झाड़ है, फिर ले जाइए कोली बहन है। आई मेरे माँ की हजली, देखिए ना, तन्नै मैं बुलाऊंगी। दादी, दादी। भागवान। दादा दादी सो रही है। बेटा, डॉक्टर के ले जाणी है, आज टीका लागेगा इसके। खड़ी हो भागवान। के? उठ ले भी, चल दवाई दुआ ल्याऊं डॉक्टर के। ठीक है। अरे संदीप। हाँ बाबू। अरे आइए बात करे। क्या हो गया? देखिए यार, तेरी माँ के हो गया भाई? माँ, ए माँ। देख माँ। यार, उठती नहीं। बाबू। माँ। माँ तो गई। माँ तो के हो गया इसके रे? मैं क्यूकर जीऊंगा भाई इसके बगैर रे? भाई। खड़ी हो ले भागवान, खड़ी हो ले। उरे नै आ जा बेटा। हेलो। आ जा। बुढ़ापे में अकेला छोड़ के चली गई, तो सोचा मैं क्यूकर जीऊंगा। भाई, एक बार आ जा, माँ गई। हाँ संदीप भाई। भाई, माँ चली गई। अच्छे रहे। जा भाई, दादी की तैयारी कर, अब बाजार में छोड़। भाई, वो सामान तो मैं लिया हूँ, ठीक है, लेकिन रिश्तेदार को फोन कर दिया ना? भाई, फोन तो मैंने कर दिया सारे रिश्तेदारी में। अच्छा। और माँ मारा लाग। अच्छा, वो इतना तैयारी करेंगे। और वो पूजा? अरे पूजा के, पूजा के, वो आए थे कि जिंदा हो जाएगी। अरे भाई संदीप, वो हमारे ऊपर की बेटी है, भाण हमारी, उसको जाना जरूरी है। ठीक है। बड़ा छोरी उधर है बाहर, 2-3 दिन में। भाई, तो गलत है। चलो, पर मैं जाऊँ फिर, मैं सामान ले आऊँ, हैं? ले। मम्मी, मम्मी, दादी को क्या हुआ? कुछ नहीं बेटा, लेट रही है दादी। मम्मी, दादी सो रही है। हाँ, दादी सो रही है, हैं? चलो, आप उधर चलो। क्यों छोड़ गई बाबा? किसके सहारे जीऊंगा मैं? एक वो खड़ी हो ले। हे भगवान। छोड़िए बेटा। किसका फोन आ गया भाई? ये तो नया ही नंबर है कोई, बेरा ना किसका है। हेलो। हाँ रिश्तेदार, राम राम। राम राम भाई, कौन, पिछाण्या कोन्या? अरे सतीश बोल रहा था रिश्तेदार। अच्छा हाँ सतीश, सुना, क्या हाल? अरे इसी के गलती होगी रिश्तेदार, तो दिखे भी कोन्या। दिखे कोन्या? भाई सतीश, समझा कोन्या मैं। अरे म्हारी वा ताई गुजर गई। माँ गुजर गई? हाँ। कद भाई? परसों तेरहमी हो ली, ना तू दिखे ना पूजा दिखी। अच्छा रे, हमने तो बेरा भी कोन्या यार। बेरा, मन्ने संदीप तै मन्ने कही थी, संदीप कहता बोला वो पूजा बाहर जा रही है लेकिन आवण लाग रही है। अच्छा रे भाई, ना तो बार तो रे संदीप ने फोन करया, ना उसकी बहू ने करया, और ना भाई बाबू ने करया। भाई, ये तो बहुत बड़ी गलती है उनकी, मैं तो न्यू सोचूं था, मखा देख एक छोरी है, वो आई कोनी। ना भाई, मैं जब बेरा ही ना पाटेगा तो हम के बूझां पाड़ां। चलो, कोई बात ना, हम आवां। हाँ, इब आवां। आ जाओ। अरे पूजा, ओ पूजा, आइए एक बे। अरे कित रहगी? हाँ, के होया? के बताऊं, क्यूकर बताऊं भाई तने? के बताऊं? रुक्का मारा, बताओ के कहो थे? तेरे भाई यार ने तो बहुत गलत काम करया भाई। गलत कर दिया? हाँ। क्या? के कुछ आप तै कह दी के फोन फान करके? अरे मेरे तै के, मैं कह दे निभ जाए, उननै तो इसा काम करया है कि बस बूझे मतना, उननै तो हम मरे मान लिए। के कहूँ, मेरी तो समझ में आती ना, के बात होगी, के कोई मकान ले लिया जो पता ही कोन्या। तेरी माँ मरगी, तेरहवीं हो ली परसों, अर म्हारे तै फोन करके भी नहीं बताया। मेरी माँ मर गई? क्या हो गया? कुछ नहीं। सुन, तू तसल्ली कर। सुन, चल, चलांगे। हैं? मेरी माँ मर गई और मेरे तो पता ही नहीं। मेरी माँ मर गई और मेरे तो पता ही नहीं। अरे ना बताई, जब तै कहूँ मैं तेरे तै। रो मत, रो मत, तू संभाल अपने आप ने, संभाल। अरे रो मत, रुक, रुक, सुनेगी भी, रो मत। मेरी माँ मर गई और मेरे तो मेरे भाई ने ना पता। संभाल पूजा अपने आप ने। चल, इब चालांगे थारे घरां। चल, चालांगे। रो मत। चल। देख, अरे, तू संभाल अपने आप ने। न्यू बता, रोई तो के वा उल्टी आ जाएगी, हैं? चलिए, चल, चालांगे। पूजा, रो मत भाई, चल, चालांगे, चल, खड़ी हो, खड़ी हो तू, चल। अरे, अरे, जब भी न्यू बता, के बन सके है, मरगी तो बता, हम के जीमता कर देंगे, के तू रो के जीमता कर देगी, हैं? अरे, उनने बताई भी नहीं, फोन ठाणे बंद कर दिए तेरे, बहुत गिरेवड़ा आदमी सै। चल, चालांगे, चल, मिल के आवांगे, चल, अच्छा, चल। बाबू। बस। यो क्या हो गया बाबू? बेटा, उसने ताला मार के उसको चली गई। बस, रो मत लाडो। बाबू, तन्ने भी मरी मान ली के? मने क्यों मान ली बेटा मरी, मैं तो पहले मरया पड़्या हूँ बेटा। मेरे ते एक बार भी फोन करके ना कही। मने तो कही थी बेटा, संदीप तो मैं कर दिया के फोन मना कर दिया। क्या हो गया, क्यों रोन लाग रही हो? तेरी छोरी तो फोन नहीं करा था के? करा था बाबू, मिला था फोन। देख कितने झूठे आदमी है, मिल्या कोन्या। दोनों का बात होगी। मेरा पट है। हमने तो फोन भी ना ठाए म्हारे। ये क्यों छो मारा जब, क्या बात है? छो में क्यों ना आवे? फिर म्हारा कोई रिश्ता नहीं था इनके। तो बात के, फिर रोन क्यों लाग रहे हो तुम? अरे रो भी नहीं तो मरेगा तेरे। कभी शर्म नहीं आती तेरे। अरे बाबू बीमार थी, मर गई। मैं तो ईमान शर्म बुलाई नहीं इसकी माँ, मुझे नुका मना बुला रही है। आदमी भाई बीमार थी, मर गई। तेरी अकेले की माँ थी और तू माँ समझता तो फोन करके बताता, तन्ने माड़ी सी भी शर्म ना आई। तो बेबे बीमार घणी थी, मर गई, और क्या करूँ पूजा? अरे बीमार घणी थी, हम बार बार फोन करे थे तो तुम कम से कम न्यू तो बता सको थे बीमार है। तू फोन काटे गया, एक दिन ही न ठाया, बोली वा तो बाहर जा रही है कीर्तन में। हाँ तो जा रही थी फिर। अच्छा, उन्हें मरी ना हफ्ता भी हो गया, उस दिन कीर्तन में भी चली गई वा, और बीमार भी थी। जब तक जीवे थी जब, मरी ना थी। फिर बीमार तो थी। मैंने दो बार फोन करा संदीप तेरे धोरै, तने बैठ दड़े ने काट दिया। 15-20 दिन से बीमार चली थी बेटी। मैं क्या दुश्मनी दी तने मेरे ते, जो माँ मरी तने खबर ना दी। सोबन तनु का डॉक्टर के ले चलो, डॉक्टर के न्यू बोले बंगाली का टीका लगवा दे। तो जो हिस्से मांग्या करा हम छोरिया के न्यू पीहर छुट्या करा। देख ले इसके बोल। किने हिस्सा मांग लिया थारे तो रे? यो देवे था हिस्सा। ए, मैं जो उधार ना मांगे रखे। देवे तो था। लेके जाएगी, इससे तो पीहर तो छुटेगा। मैं तो नाट गई थी, मैं ना थी। ये तो दोनों जने नाट गए थे। हिस्सा ले ले तो अपना पीहर छुट्या करे। हमने कौन सा ले लिया था? इने कह दिया, हमने के ले लिया था? कहीं तो दे दिया। दिया तो कोन्या। तो मतलब ये मर जाएंगे तो बाहर तो बताओ नहीं। फिर के रिश्ता रह जा है? अरे थारी गैल कोन्या, ई गैल तो म्हारा रिश्ता सै। हाँ, किसे गैल कोई रिश्ता ना होया। क्यों नहीं सै रिश्ता? मैं जब तक जीऊँ, मेरे रिश्ता नहीं है इनके साथ। थम निभाओ ना निभाओ, थारी मर्जी है। अरे तू, रे तू तो कम से कम जाया था, तू छोटा हो ना, तेरे इतने रैपट मारूं, तेरा धरती में सिर लाग गया, तेरा ढेठ एक बार भी फोन करके न्यू नहीं कही माँ मरगी। तो या तो दूसरी है, बिराणी है, तेरे माँ से भी शर्म नहीं आई। तेरे पे इतनी चिल्लाओ है। क्यों ना चिल्लाऊं? क्यों ना चिल्लाऊं? देखिए, क्यूकर आंट में बोले यू, बता। तेरा दुख हो ना, तो तू बताता। चिल्लावा मत। इन्हें कड़ा दुख है, ये तो खुश हो रहे हैं दोनों। दोनों आगे एक रह रहे हो और ये बेटा। तू एक जमीन के ऊपर, अरे तू ले ले, मेरे तो नाम भी ना करवाई, मैं तो नाट भी गई थी, मन्ने जरूरत कोन्या, भगवान ने सब कुछ दे रखे मेरे ती। मन्ने नहीं बेरा था तेरे भीतर में इतना काला भरया संदीप। तो फिर क्यों आई है तू, हमने बुलाई? क्यों ना आऊं? बाप है मेरा, मन्ने भेज दी। कमीणे, तू तो पैर भी ना रखण दे, तेरा बस चले तो इसने। एक बात बताऊं पूजा, यो जितना ऊपर तै काला सै ना, उसतै दोगुना भीतर तै काला सै। इतना तो बोलण की जरूरत ना है। क्यों ना? तू क्यों चबर चबर बोल रही है? नहीं बोल रहा है। बोलण की। बटेऊ के कुछ नहीं बोलते की। जब मैं चाहूंगा ना, तो हक ले भी लूंगा। हाँ, तो ले ले ना फिर। समझ गई? ले ले। आ गई हक आली। तेरे पे पड़ी कोन्या, तेरी माँ मर जाएगी, तेरे भाई भाभी ना बुलाएंगे जब तने बेरा लागेगा। जब बेरा लागेगा तने। ना मांगती जब। तो मैं कौन सा लेगी, कौन सा? हक मांगने से के थारे ना। चार लत्यां में लेके आए थे ये। क्यों नहीं बेरा था, ये जेतला ब्याह ना चाहता, मजबूरी में लेके आ रही थे तने। मजबूरी में लेके आ गई हक देना लेना। ए, तू ना बोल रहा इतनी चबर चबर है। अरे तू देख ले। कही थी, मका मन्नत के मैं इनका सांग लागता ना, पर ना लिया आया ही गए। सारे घर का नाश कर दिया। बेचारे से तो चिल्लाने की जरूरत तो है नहीं। ठीक है? चिल्लाना नहीं। हाँ, सही कहूँ, चिल्लाओ ना रे। बस न्यू हो रहा है, तू पूजा तो बड्डा है। हमने मार दी जब वा, म्हारे पे इतने गरम हाँ, मार दी तुमने। हाँ, ना डॉक्टर के लेके ना और के, हाँ, ले जाता। जब थोड़ा सा बेरा कर दो, ले जाता। हम क्यों बेरा करें? बेटा, इन्होंने मारी है वा। जमा नहीं दुआई, दुआई इन्ने जमा बिल्कुल भी दुआई नहीं, दुआई बता। बाबू, तू सतीश तै कह देता, जो करूँ नहीं फोन करे, वो जल्दी कर देता। जब अपने ने नहीं करे तो दूसरे पे क्या भरोसा करूं मैं बेटी? नू तो बता दे मेरे को। नू तो बता देते, मेरी माँ बीमार है, रे दवाई ना दिवाता। अर के कहता तू, मैं बाहर चली गई। रे मैं तो उड़े गड्डू थी घरा, मैं तो किते बाहर ना गई। तेरे जिसे भाई तो ना होते, मर जा। तू तो भाई के नाम पर कदी कलंक है, बाण का कांटा होवे, लगे तो भाई का दर्द होवे। थम तो चाहे हो यो आज पसर जा, सबके में थमे हड़प लो। हिसाब में। ये क्यों छो मारा जब के बात है? छो में क्यों ना आवे? फिर हमारा कोई रिश्ता नहीं था इनके। तो बात के फिर रोण क्यों लाग रहे हो तुम? अरे रो भी नहीं तो मरेंगे तेरे। कभी शर्म नहीं आती तेरे। अरे बाबू बीमार थी, मर गई। माँ जाई माँ शर्म बुलाई नहीं इसकी माँ, मुझे नुका मना बुला रही है। आदमी भाई बीमार थी, मर गई। तेरी अकेले की माँ थी और तू माँ समझता तो फोन करके बताता, तन्ने माड़ी सी भी शर्म ना आई। तो बेबे बीमार घणी थी, मर गई और क्या करूँ जा? अरे बीमार घणी थी, हम बार बार फोन करे थे, तो तुम कम से कम न्यू तो बता सको थे बीमार है। तू फोन काटे गया, एक दिन ही न ठाया, बोली वा तो बाहर जा रही है कीर्तन में। हाँ, तो जा रही थी फिर। अच्छा, उन्हें मरी ना हफ्ता भी हो गया, उस दिन कीर्तन में भी चली गई वा। और बीमार भी थी। जब तक जीवे थी, जब मरी ना थी। फिर बीमार तो थी। मैंने दो बार फोन करा संदीप तेरे धोरे, तने बैठ दड़े ने काट दिया। 15-20 दिन से बीमार चली थी बेटी। मैं ऐसी क्या दुश्मनी दी तने मेरे ते, जो माँ मरी तेरा खबर ना दी। सोबन तनु का डॉक्टर के ले चलो, डॉक्टर के नु बोले बंगाली का टिक्का लगवा दे। तो जो हिस्से मांग्या करा, उन छोरिया के न्यू पीहर छुट्या करा। देख ले इसके बोल। किने हिस्सा मांग लिया थारे तो रे? यो देवे था हिस्सा। ए, मैं जो जाई ना मांगे लगे। देवे तो था। लेके जाके इससे तो पीहर तो छुटेगा। मैं तो नाट गई थी, मैं ना थी। ये तो दोनों जने नाट गए थे। हिस्सा ले ले तो अपना पीहर छुट्या करे। हमने कौन सा ले लिया था? इन्हें कह दिया, हमने के ले लिया था? कहीं तो दे दिया। दिया तो कोन्या। तो मतलब ये मर जांगे तो बाहर तो बताओ नहीं। फिर के रिश्ता रह जा है? अरे थारी गैल कोन्या, ई गैल तो म्हारा रिश्ता सै। हाँ, किसे गैल कोई रिश्ता ना होया। क्यों नहीं सै रिश्ता? मैं जब तक जीऊँ, मेरे रिश्ता नहीं है के इनके साथ? थम निभाओ ना निभाओ, थारी मर्जी है। अर तू रे, तू तो कम से कम उनका जाया था, तू छोटा हो ना, तेरे इतने रैपट मारूं, तेरा धरती में सिर लाग गया, तेरा ढेठ एक बार भी फोन करके न्यू नहीं कही माँ मरगी। तो या तो दूसरी है, बिराणी है, तेरे माड़ी सी भी शर्म नहीं आई। तेरे पे इतनी चिल्लाओ है। क्यों ना चिल्लाऊं? क्यों ना चिल्लाऊं? देखिए, क्यूकर आंट में बोल रही हो, बता। तेरा दुख हो ना, तो तू बताता। चिल्लावे मत। इन्हें कड़ा दुख है, ये तो खुश हो रहे हैं दोनों। दोनों आगे एक रह रहे हो और ये बेटा। तू एक जमीन के ऊपर, अरे तू ले ले, मेरे तो नाम भी ना करवाई, मैं तो नाट भी गई थी, मन्ने जरूरत कोन्या। भगवान ने सब कुछ दे रखे मेरे ती। मन्ने नहीं बेरा था तेरे भीतर में इतना काला भरया संदीप। तो फिर क्यों आई है तू, हमने बुलाई? क्यों ना आऊं? बाप है मेरा, मन्ने भेज दी। मीणे, तू तो पैर भी ना रखण दे, तेरा बस चले तो इसने। एक बात बताऊं पूजा, यो जितना ऊपर तै काला सै ना, उसतै दोगुणा भीतर तै काला सै। इतना तो बोलण की जरूरत ना है। क्यों ना? तू क्यों जबर जबर बोल रही है? नहीं बोल रहा है। बोलण की। बड़े आगे कुछ नहीं बोलते। जब मैं चाहूंगा ना, तो हक ले भी लूंगा। हाँ, तो ले ले ना फिर। समझ गई? ले ले। आ गई हक आली। तेरे पे पड़ी कोन्या, तेरी माँ मर जाएगी, तेरे भाई भाभी ना बुलाएंगे जब तने बेरा लागेगा। जब बेरा लागेगा तने। ना मांगती जब। तो मैं कौन सा लेगी, कौन सा? हक मांगने से के थारे? ना। चार लत्ते हम लेके आए थे ये। क्यों नहीं बेरा था, ये जेठला ब्याह ना चाहता। मजबूरी में लेकर आ रही थे तने। मजबूरी में लेकर। आ गई हक देना लेना। ए, तू ना बोल ना इतनी जबर जबर है। अरे नू देख ले। कही थी मका मन्नत के मैं इनका सांग लागता ना, पर ना लिया आया ही गए। सारे घर का नाश कर दिया। बेचारे से तो चिल्लाने की जरूरत तो है नहीं। ठीक है? चिल्लाना नहीं। हाँ, सही कहूँ, चिल्लाओ ना रे। बस न्यू हो रहा है, तू पूजा तो बड्डा है। हमने मार दी जब वा, म्हारे पे इतने गर्म। हाँ, मार दी तुमने। ना डॉक्टर के लेके ना और के, हाँ, ले जाता। जब थोड़ा सा बेरा करते हुए ले जाता। हम क्यों बेरा करें? बेटा, इन्होंने मारी है वा। जमा नहीं दुआई, दुआई इन्हें जमा बिल्कुल भी दुआई नहीं दुआई, बता। बाबू, तू सतीश तै कह देता, जो करूँ नहीं फोन करे, वो जब भी कर देता। जब अपने ने नहीं करे तो दूसरे पे क्या भरोसा करूं मैं बेटी? नू तो बता दे मेरे को। नू तो बता देते, मेरी माँ बीमार है रे, दवाई ना दिवाता। अर के कहता तू, मैं बाहर चली गई रे, मैं तो उड़े गड्डू थी घरा, मैं तो किते बाहर ना गई। तेरे जिसे भाई तो ना होते, मर जा, तू तो भाई के नाम पर कदी कलंक है, बाण का कांटा होवे, लगे तो भाई का दर्द होवे। हम तो चाहे हो यो आज पसर जा, सबके में थमे हड़प लो। इसा बेबे, तू बस चली जा। क्यों चली जा? इसका घर है यो, क्यों चली जाएगी यार? इसका घर आगे लगी हो। तू चले जा यहाँ से, जा। क्यों चला जा मैं? तू चला जा मैं। शर्म नहीं आती तने कहंदा नहीं। पूजा, तो बर्दाश्त की हद हो ली है, लिकड़ ले ना तो। क्यों लिकड़ ले बेटा? चल, मत ना मेरे हाथ रंगवाओ तू। हाँ, चल। हाथ रंगवावे, मेरा ने के कर देंगे? जे मैं ही की जगह होता ना, तो रंग देता ही तो पहले। हाँ, मेरा ने के कर देते? जाओ अपने घर ना जाओ। ए, चुप हो जा। बाबू, मैं की माँ धोरै फोन करूंगी, मका मौसी न्यू न्यू बात हुई, मेरी माँ मरी, तेरी छोरी ने फोन करके नहीं बताई। सुने, इका भाई बहुत बढ़िया आदमी है, जब उसने बेरा पाट गया ना कि मेरी भाणी इतनी गिरी ओड़ है, इन्हें झांकने भी ना दे। ए, और रिश्ता ने जाने है, रिश्ते निभावे इसका भाई। या मेरे नहीं कितना हो गया। चल, चल लांगे। चल नहीं बेटा, तू चाय पानी पियो बेटा। ना, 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 इनका मैं पानी पीना भी इनका मैं मंगाऊंगा चाय पानी, पी के जाइए बेटा, नू थोड़ा जान दूंगा। ना बाबू। इन्हें ले जा फिर ना, ये तो की हो जाएगा ना, काम का तो माथा गरम हो जाएगा। तू क्या कर देगा? क्या कर देगा तू? क्या कर देगा तू? करके देख। चलो ने, क्यों बुलाया? उल्टा हो जाएगा। चलो उठो। गेर के गोडियां तले गू काट दूंगा। हाँ, और ये देख, घणा हंगामा कर रहे हो। रिश्तेदार होगा, अपनी जगह होगा, घणा फालतू बोलने की जरूरत ना है। ले जा इसने, बहू ने ले जाओ रे। मुंह ना लग गया करे। ले जा ना। चल ए छोरी, खड़ी अड़े ते, आगे अड़े। मेरा ना शर्म नहीं आती, दोनों एक बेल के तुम हो रहे हैं। बाबू, नू कह रहा, भूखे घर की छींक घर में आ जा ना, उन्हें बात आया है। बस बेटा, सब कुछ मिल गया इसने, बस यही बात होगी सारी, कुछ म्हारी भी कमी रहेगी बेटा। ऐसा लगे है कि बूढ़े की रोटियां ने भी दिक्कत होगी। घर ले चल। ये ना ले धोएगी बेटा, ये ना मन्ने पूछे पाणी ने भी, रोटी की तो बात दूर है। हम लेके जाएंगे ना, तो लोग न्यू कह देंगे कि वे लालच में लेणा आए थे। ठीक, हम ना लेके जा। बाकी न्यू है बाबू, तेरे ताई न्यू मान के आ जाइए कि या तेरी बेटी नहीं बेटा है। अगर ये तन्ने दिक्कत करे, तो बेझिझक होके आ जाइए घर से तेरा वो। ना ठीक है बेटा, मैं आ जाऊंगा, कोई बात नहीं। दिक्कत तो होगी, इनके लक्षण और इनके बोल देंगे, दिक्कत है, दिक्कत है, तन्ने तो देख रे, इनके जबान कोनी बेटी, ये के दे के कहवैं, इन्हें नुए नहीं बेरा। अरे फूटे मुंह तै, एक बार मेरे तै न्यू कह देता, बेबे, तू वो जमीन ना लिए मत ना, मन्ने कौन सी ले ली, मैं तो खुद नाटू थी। इसका मुंह जबे नहीं फूक दिया था कि तू जबे नहीं नाट गई थी बेटी, बड्डे भी नाट गया था, तू भी नाट गई थी, हमने कुछ नहीं चाहिए। ठीक है बाबू, देख लिए जिस तरह ठीक लगे। जब म्हारे धोरै आवे, तो इनकी जमीन इनके नाम करा के फिर म्हारे धोरै आ जाइए। चल। माफ कर लूंगा बेटा, तू चिंता ना करे, मन्ने तंग करेंगे ना, मैं आ जाऊंगा बेटी, है। चल, चल। लाडो, मैं तू चा पी जाण दे बेटी। कोई बात ना बाबू, इनकी तो मैं चाल नहीं देख कर राजी कोनी। ठीक है। जाके तो बात कर दी। जाके फोन कर दिए। हाँ बेटी, जाके फोन कर दिए लाडो, हैं? कर देंगे। ठीक है बेटा। देख रे, किसी औलाद दी है भगवान ने, बता, एक छोरा दिया। अरे संदीप, संदीप। हाँ। अरे चाय की घूंट दे दो भाई, 11 बज गए। आया। दादा, पापा आपको क्यों चिल्लाता है? बेटा, कोई बात नहीं, पापा का दिमाग खराब हो रहा है, वो नहीं समझता मेरा बाप है मैं। हाँ, क्या हो गया, क्यों चिल्ला रहा है? चिल्लाना दिखे बेटा, 11 बज रहे हैं, कोए चाय घूंट दे दो। जिनके नाम जमीन करा, वे देंगे चाह तने? अरे ना, इतना दिमाग में फतूर पाड़ा है, मन्ने कौन सी नाम करा दी? क्यों थारा बहम हो रहा है? तू तो तैयार बैठा है तू कराण ने। तो इसका मतलब मन्ने भूखा मारोगे के? भूखा मारोगे के? कम से कम चाय दे दो, टिकड़ा नहीं देंदे तो। सुनिए, बस चाय की कह रहा है बाबू। चाय की कह रहा है, तो वही देंगे चाय। कह दी मन्ने, मखा जिनके नाम जमीन कराओ ना, मखा वे प्याऊंगे तने चाय। जो इतने गांजा थे के धोरे बैठ के नरवा इतनी उछड़ा थी, वह देगी। हाँ रे, कतई शर्म भाज गई थारी, मर गई जमा। इंसानियत मर गई क्या? उनकी इंसानियत मर गई थी क्या? उनकी शर्म भाज गई थी क्या, जो हमारे घर में आके इतना बटेऊ बोल गया वो? तो बटेऊ बोल गया, तू कितनी बेटी उसका आगे उल्टी बोल रही थी, तो वो तो क्या बता नहीं बोला था बाबू उल्टा? और तू भी बैठा बैठा उन्हें की ओर बोला था। बेटा, वो घर का जमाई है। तो घर का जमाई है तो इतना बोल जाएगा कि घर का जमाई, जमाई बेइज्जती कर जाएगा कि थारे छोरे की? अब मतलब मेरा लपटन बाज जाएगा, हैं? अरे, तुम इतने गलत बोल रहे हो, कोई दूसरा होंदा ना, जीत मार दो। बाबू, वो तो शुक्र मनाओ, शरीफ बटेऊ है। क्यूकर मार दे रहे? उल्टा वो बोला था पहला, और वा छोरी बोली थी, वो इतनी बड्डी होगी, जो ही के थप्पड़ मार देगी वा। ये जब काम तो देख ले इसने कितने गलत कर रखे हैं। जब इसने माँ जाई बाहर नहीं बुलाई, तो और किसने बुलाओगा you? नू तो देख ले। जो हक ले लिया करे ना छोरी, और जो कहा करे हक की, उसका कोई मतलब नहीं होता करता है। उसके सारे रिश्ते नाते टूट जाया करे फिर। ये मेरे नू नहीं समझ में आती, उसने कौन सा हक ले लिया? हैं? क्यों इबे मन्ने करा दी के? कराए दी, आपने कह दी तै? हमने के बेरा करा दी कि ना करा दी? इसका मतलब तो बेटी मैं थारे नाम करा दूंगा, थम तो मन्ने कुआं में गेर दोगे किते, धक्का दे दोगे। नहीं, ये तो पहला कदे बोले थे हम इतने। अच्छा, सो रहे करते हैं, जब तक जमीन का जिक्र करे, हमने भी सोच ली ठीक से। अर रही बात कुएं में गेरण की, जिदन जमीन नाम करवा देगा ना उसके, उदन कुएं में भी गेर देंगे। अरे छोरे, ये बहू क्यूकर बोले, तन्ने शर्म नहीं आती? के शर्म आओगी? सही है कहवा है, के गलत थोड़ी कहवा है। सही कह रहा है बेटा तू। मेरे दिमाग में आई थी, ले मखा थारे नाम करा दूं, और तेरे लक्षण देख के तो बेटा इब जमा नहीं कराऊं तेरे नाम। तन्ने कौन सी करा दी जब? और वो तो हमने बेरा है, म्हारे नाम ना करावे, हमने दिखण लाग रही, वो तो उसे दिन दिख गई थी। चुप करा ले इस बहू ने, मैं भी बता रहा हूँ तन्ने। चुप क्या कराऊं, सही है क्या है, गलत थोड़ी क्या है। सही है क्या है? कितने बुकटे भर भर कर रुपया के जाते उड़े, दे दे उड़े। वह पलोट तने देगी तने, मेरे पे ना बने। इब ल्याओ कि नी चाय के घूंट कुछ? बता दी बाबू, जी ते जमीन देगा, जी के नाम कराओगा, उत्ते खा लिए, मेरे पे तो बने नहीं। भूल जाओ फिर, थारे नाम तो करानी है कोनी भी मन्ने। एक काम कर, तू न्यू कर, खड़ा हो। क्यों खड़ा हूँ? खड़ा हो, जिस तरह जमीन देवैं ना वे रोटी देंगे तेरे। चल, खड़ा हो। अरे, खड़ा हो। शर्म कर ले। शर्म ना, तू लेकर जा दे, चल। अरे, कमीने। चल, चल। पर दादा को ऐसे क्यों फेंका, चोट लग जाएगी। थोड़ा बैठ जा ना, थप्पड़ मारूंगा खींच के। बैठ जा बोलबाली, आई दादा की है चली। बकवास कर रही। ठीक रहा, कट्या कलेश, इन तो भी नाम ना कराणी थी। वो भी ना कराणी थी, जब भी उन्हें के नाम कराणी थी। वो सै ना जो इतना बोल गया, उसकी इतनी हिम्मत ना थी बोलण की, इसने करवाया है सारा। कोई बात ना, गई भला। चल ठीक है, गई भला। कर दो आराम, मैं एक बार बाहर हो आऊँ। ठीक है। क्या हुआ बेटा? क्या हुआ? कोई ना, जाण दे। संदीप, संदीप। सतीश, आजा, बैठ जा भाई। भाई, बैठ। बैठ, बैठ तो गया, पर ताऊ कित सै? अरे, बहाणे जा रहा होगा। तू के सोचै है, हमने बेरा कोन्या किसा बहाणे जा रहा है? अरे जिसा सब जाया करें, उसा जा रहा है। भाई, इसा ना जा रहा कोई भी, ये तुमने घर तै काढ दिया। अरे सतीश भाई, था वो इसे लायक? तू था भाई इस लायक वो? जिन्ने तू भाण कह्या करता ना, हाँ। वो मेरी सबतै बड्डी दुश्मन सै। ठीक है, मेरी सारी जमीन अपने नाम करवागी। अरे संदीप, बिना सोचे समझे तू बात करण लाग रहा है। कौन कहा जमीन अपने नाम करवा ली उसने? बूढ़े ने करवा दी उसके नाम। मैं इस गांव का नंबरदार हूँ और मन्ने एक एक चीज बेरा है, समझ गया? अरे जब मरे पाछे तो उसके भी तो नाम आवैगी। इतनी आगे क्यों सोचै है? इतनी आगे क्यों सोचै है तू? भाई सही ए सोचूं, मैं गलत ना सोचता। भाई इसा कुछ ना संदीप, मरे पाछे म्हारा बाबू मरया था अर म्हारी भाण भी आगे दिन म्हारे नाम तरवागी, कोई दिक्कत नहीं। थारी तरवागी, म्हारा वो बटेऊ इतना लालची है, और छोरी तरवावैगी ना, वो जब भी ना तरवाण दे। अरे संदीप, वो रिश्तेदार है ना, सामाजिक आदमी है, गिरा उड़ा आदमी कोन्या वो, समझा? वो इतना समझदार है जिसी कोई है। और भाई, रही बात ये, हमने थारे तै गिरा और कोई आदमी नहीं देखा था। अब जो अपना बूढ़ा घर तै काढ दिया। अरे भाई, थारी म्हारी राम राम। अरे भाई, अपनी बहू तै कह के म्हारे घर आण की कोई जरूरत ना है, ठीक है भाई? मैं चल। के बात है? यो सतीश न्यू क्यूकर छोह सी में गया है लिकड़ के ना? छोह में गया यार, बूझै था ताऊ कित गया। हाँ। मन्ने कही थी, मखा जा रहा बाहर ने घूमने। अच्छा। बोले, मन्ने बेरा जिसा जा रहा है, तुमने घर तै काढ दिया वो। न्यू छोह में क्यां ती आके गया? छोह में से अगला गाम में थू थू हो रही है। क्यां की थू थू हो रही है? अक बूढ़ा हमने घर तै काढ दिया। अगला न्यू भी कह के गया, अक अपनी बहू ने कह दिया, म्हारे घर ने नहीं आओ। अच्छा, फिर क्या हमने गलत कर दिया? यार, गलत तो बहुत कर दिया हमने। एक काम कर, चाल, चाल, बाबू ने लेके आवांगे। चल। ठीक है ना? उड़े पावैगा वो, पूजा के जा रहा होगा। सही है, चाल यार, ना तो गाम में लिकड़न बड़ा जोगे नहीं रहेंगे। और के, सही कह, चाल जावांगे। चल। देख रही। मार लिया झाड़ू। देखिए यार, घणा तो नहीं हो जाएगा? ना, घणा तो सही है। तन्नै मार लिया झाड़ू? बाबू, घणा कितना दो के बाबू? बेटा, तू भी सुन ले बात। हाँ बाबू, बता। ये जो मेरी जमीन है ना, हाँ। मैं अपनी बेटी के नाम कराना चाहूँ। ना बाबू, या गलती तो हम कदे भी ना करां। पर गाम में हम के मुंह दिखावांगे, न्यू कहेंगे, ये बूढ़े ने न्यू ही ठा के ल्याए थे अक भाई इसकी जमीन हम अपने नाम करा ल्यां। बाबू, आप जब भी याए बात कहो थे और हमने भी याए बात कही थी, हमने नहीं चाहती, भाई है, भाई के नाम करवा, के करेंगे बाबू हम जमीन अब बताइए कि बेटा रहा, बहू रही। आए, कितनी बेइज्जती करके काढ़े थे, उसने भी तो भाई का है। कोई बात ना बाबू, उसकी करणी। कितनी बेइज्जती करी थी बेटा। बाबू बताऊं, मेरा तो यो मानना सै, अगर रिश्तेदारी में अगर छोटी मोटी दरार आ जा ना, तो उन्हें खाई नहीं बनाया करे। कोशिश करो कि वा दरार बंद हो जा। स्याणी, हम तो किसी लालच में आंधे हो रहे थे, अपनी भाण ने दुश्मन मान बैठे। अर देख, उनकी करणी उनकी आगे, म्हारी करणी म्हारे आगे, उनका जिसा दिमाग था उनने बरत लिया। बस। इब हम भी बाबू इसा कर दें के, नू बता। बोली है बेटा, मेरे लिए तो उसे दिन मर गए मैं। बाबू, नू आंगलियां तै नू दूर कोन्या होते। और ऐसे मैं कोनी करूं बेबे उनका नाम। पूजा। बिल्कुल भी। किते लिकड़न के नहीं रहेंगे। हर एक आदमी के यो दिमाग में जागी, तेरे गाम में भी और आड़े भी, अक ये भाई बूढ़े ने ल्याए न्यू थे, अक जमीन नाम करा ल्यां। बाबू सुन ले, तेरी सेवा करांगे, म्हारे माँ बाप मर गए थे छोटे सा न छोड़ के, तू आ गया पूजा का बाप, मेरा बाप, जी जान तै सेवा करूंगा, पर देख जमीन हमने नहीं चाहिए तेरी। बेटा, इनने ना दूं मैं एक तलाक भी, गौशाला में दे दूंगा, धर्मशाला में दे दूंगा, अनाथ आश्रम में दे दूंगा, लेकिन इनने नहीं दूंगा। बाबू, क्यों भाई के पेट पे लात मारे सै? उनने तो गलती कर दी, इब आप भी इसी गलती करोगे के? पूजा, कह्या तो न्यू करे, करते गैल करे, पाप धर्म ते के डरे? बाबू गैल जो उनने करी है, आच्छी ना करी। फिर मैं कद कहूँ आच्छी करी है, भूंडी ए करी है। जब मेरी माँ मरी, मैं बुलाई भी कोनी, मेरा दुख नहीं इस बात का। अरे म्हारी गैल कर दी, कोई बात ना। कह तो बाबू भी ठीक सै, उनने के बढ़िया करया सै? फिर मैं या बात कद कहूँ उनने बढ़िया करया, भूंडा ही करया हूँ तै। अरे म्हारी गैल ते जो करया वो करया, कोई बात नहीं, कर दिया। अरे यो तो इसका बेचारे का कौन था, हैं? मान ले तेरी किसे गिरेवड़ आदमी ते शादी हो रही होती, तो इसका बेचारे का क्या हाल होता? बहुत बड़ी गलती होगी मेरे तो। मैं तो सच्ची माफी मांगण लायक भी कोन्या। कर जाएंगे, के मुंह लेके जाएंगे? अरे देख, जिस रिश्तेदार पर मैं इतना इल्जाम दूं था, वो देख कति। आजा, चल लेंगे और की करां। उनकी जमीन उन धोरै मरण दे, गड़ण दे, तू अपना रह, आराम तै रह। हमने ना चाहती बाबू एक फूटी कौड़ी भी। समझा दे बाबू को, आ जा तक मैं नंगा में। चाहती। बेबे, मेरा तो 1% जी नहीं करता। संदीप। ये राम राम। राम राम भाई, थारी कई कई राम राम। ये क्यूकर राह भूल गए बाबू? हैं? बाबू ने लेण आए हो? ताया ए क्यों था? बाबू ना जा कित्ते? आज बाबू की क्यूकर याद आ गई, कै दिन हो गए बाबू ना आए। गलती थारे तै नहीं, मेरे तै हो रही है भाई। थम तो सौ के सौ साचे हो, मैं हूँ बेईमान और झूठा। बाबू ने भी मारण की सलाह है के? माँ तो मार दी, अक इसने भी ले जाकर मारोगे ना बताओ है। ना बेबे, इसी कोई बात नहीं। दो चार दिन और रह जांदा ना, ये मन्ने भी मार देंदे। सुन लो। बीमार हो जांदा, ये मन्ने दवाई भी नहीं दिलावे तेरी माँ की तरह। बाबू ने लेण आया है। बाबू ना जा, इनने कह दे अपना चले जाएंगे, चाह पाणी पी के आराम तै, चाह पाणी बना दे, रोटी पाणी खा लेंगे और जाण दे इनने। हाँ, बाबू ने भेजू और मैं कांटा भर भी ना भेजू। बैठ भाई, ये सही ना इस लायक। और रोटी पाणी खाओ, पर बाबू को नहीं जावे। ना बेबे, हमने कुछ नहीं खाना था, हमने बाबू चाहिए, हमने कोई जमीन जायदाद कुछ नहीं चाहिए, हमने बाबू चाहिए। चाहिए थी संदीप। ते यो बाबू थारे धोरै ना था, क्यूं ना सेवा करी बाबू की? नाट्या था कोई थारे तै? रिश्तेदार, होगी गलती। कोई बात ना, जब भी एक गलती हम करां सां, बाबू ना भेजां। धक्के मार मार के तावै, या गलती थी? रे तन्नै म्हारी तै गेल्यां जो करे वो करे, चल ठीक सै, तन्नै बाबू की भी न्यू ना सोची, माँ मरगी, इब बाबू का तै के रहा होगा। देख ले बेटा, मन्नै तो भेजेगा ना, मैं ओड़ै कोनी जाऊं। ना बाबू, तू जागा। मर जाऊंगा मैं इनका तो। ना, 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 कोन्या भेजते। मैं ना भेजूं, मैं नहीं गेल के तन्नै रूख भी ना देखण दूं। मैं तो इस पोती की मारी तरसूं था, बस इसकी शक्ल देख ली मन्नै आज फिर से बेचारी। रोवै ना बाबू। भाई, हाथ जोड़ूं, भाभी, हाथ जोड़ूं, चाय पाणी पियो, रोटी खाओ, जाओ। बाबू थारी गेल्यां कोनी जावै। ज्यादा टेंशन मत लिया करो, कोई बात ना। मैं मानूं अपनी गलती, गलती म्हारे तै होई है, थारे तै ना होई कुछ भी, हमनै गलती करी है। गलती मानां हम अपनी। अच्छा, न्यू तो बस बूझ ले, तो गलती के हुई है? हाँ। माँ मार दी या गलती है, अक भाई म्हारे तै बेरा ना दिया या गलती है, म्हारै धक्के मारे या गलती है, बाबू घर तै ताया या गलती है, इनकी गलती सै के, या तो पता लग गई इनतै। कौन कौन सी गलती गिणाओगे बेटा इनकी? इन्हें तो शर्म नहीं आई, माँ जाई बाहण और इन्हें सगा जीजा धक्के दे। क्यों इबे घर कुणबे नै कह दी या फिर गाम क्यां नै कह दी, बाबू घर तै खंदा दिया, उन्हें लियाओ जाके, ये क्यूकर आ गया भाई? किसे नै ना कही पूजा। पूजा, मैं लिख के दूं हूँ इनकी, गाम में लोगां नै मुंह में गू दिया होगा जब आए हैं ये, उस तै ना रे, तै या प्रेम तै। इन्हें शर्म नहीं आई, उरै आंदे नहीं, मैं किस मुंह जाऊं? तन्नै धक्का इसा मार दिया है, जेका भीत में सिर लागो, रोता आया मेरे धोरै। एक बात बता, तू इके घरां जा रहा हो अर तेरे तै कोई न्यू कहेगा अक आड़े तै डिग जा, ना तो बेरा ना के हो जाएगा, के बीतेगी रे तेरे दिल पे? रिश्तेदार, गलती होगी, माफ कर दो। कर रख्या भाई हमनै तो, हम कौन हैं माफ करणिया अर ना करणिया? या तेरी भाण रही, तेरा बाबू रहा, देख लो भाई के करो। वो दिन दोनों हाथ कूदा था, खून खराबा हो जाएगा। अरे तेरै न्यू भी ना शर्म आई, मैं अपणे जीजा नै के कहूँ, अपणी भाण के आगै कहूँ, मेरे तै और चली जा आड़े तै। तन्नै रे माड़ी सी भी न्यू ना आई सुनती, मेरी भाण है, हैं? एक बार भी न्यू ना सोची तन्नै। ए बेशरम सै, इतनी शर्म होंदी तो उरै पां धर देंदा यू। कोई बात ना बेबे, होगी गलती। पर इस बात का इतना दुख है, मेरी माँ मरी, अरे तू मन्नै बताण जोगा भी ना होया के न्यू न्यू बात होगी। मैं इतनी भूंडी थी, अक मन्नै कौन से भूंडे कर रखे थे जो मैं अपनी माँ की शिकल भी देखण ना पाई। तेरा तेरामी भी, इतना फोन भी, अरे या बात और कह दी, तो घूमण जा रही है। मैं कित घूमण चली गई रे? तू रात नै 12 बजे फोन कर देता, बेबे माँ का न्यू न्यू होगी, मैं रात पाड़ कै आती। पर किसे नै सही कही है भाई, माँ की तो बेटी हो है। कोई ना पूजा, माफ कर दे, गलती होगी म्हारे तै। इसा कुछ ना है पूजा, ये तो लोगां नै एक बहम बणा लिया कि माँ की बेटी हो है, माँ का तो बेटा भी हो है। इन भाइयां जिसे कोन्या होते। ना इसे तो ना होते। इन भाइयां जिसे कोन्या होते। ना तो इसी बेटी होती, ना इसे बेटे होते, या अपनी माँ की भी ना हो। जो अपनी सास की ना हो, ससुरे की ना हो, वा माँ बाप की के होगी? ये लालच में आंधे लोग हैं, इनकी दिमाग में सिर्फ और सिर्फ लालच भरा पड़ा है। अर तेरे पै भाभी, उस दिन, जिस दिन या दिन पड़ेगा ना, तेरी माँ मरेगी, तेरे भाई भाभी बतावै भी कोनी, जब छाती पाट कै आओगी, जब बेरा लागेगा तन्नै, तन्नै मेरे बाबू कै धक्के मार दिए। अर सब तै फालतू तो मन्नै इस पै छो आ रहा है, जो खुद का हो कै भी, चल तू तो पराई दूसरी है, इसनै एक बार भी न्यू ना सोची, हम इससे तो पैदा हो रहे, इससे कै धक्के मारै। ए बेटी, मेरे लिए तो उसी दिन मर गए थे, जिस दिन इन्होंने थारे धक्के मारे। बाबू, माफ कर दे हमनै। बहुत बड़ी गलती होगी, बाबू, माफ कर दे। अरे मैं के माफ कर दूं थामनै, मन्नै तो थारी शकल तै भी नफरत है। पूजा, तू भी माफ कर दे मन्नै, गलती होगी मेरे तै। पूजा, कर दे। भाई, मन्नै तो माफ कर रखी हो। तू न्यू बता, तेरे जीजा तै तन्नै के के कही है? इस बात का मैं के करूं? तन्नै माड़ी सी भी न्यू नी सोची, घर का जमाई है, मैं के कहूं के ना। इसका इज्जत कोन्या, अक यो इंसान कोन्या, इसका ये बात ना लागी, तन्नै और बड़ी बड़ी बात कह दी। कर दे बाबू माफ, हमनै गलती होगी म्हारे तै। रिश्तेदार, माफ कर दे। कर राख्यो हो मन्ने तो माफ भाई, मैं के बुरा मान रहा हूँ। बाबू, कर दो माफ, न्यू होती रहा करे घरां में छोटी मोटी, इसका मतलब दुश्मनी थोड़ा बना के बैठ जाएंगे। ठीक है बेटा, तू कह रहा है तो मैं कर देता हूँ इनको, मेरा जी नहीं करता कि मैं बिल्कुल भी। एक काम और कर, वा इनकी जमीन और इनके नाम करा दे ताकि इनका पेटा भर जा, कि इनकी जमीन ना कोई ना ले जा। नहीं, नहीं, हमने नहीं चाहिए जमीन कती, हमने बस रिश्ते चाहिए, जमीन कती नहीं चाहिए हमने। क्यों, इब क्यूकर बेरा पाट गया कि जमीन तै बत्ती रिश्ते हो हैं? ना, जमीन तै बत्ती रिश्ते हो, समझ में पाछै आई म्हारे। चलो ठीक है बाबू, कर दे माफ, धर दे इनके सिर पै हाथ। चल ठीक सै भाई, बेटी, ठीक रहो। तू भी कर दे माफ पूजा, कोई बात ना, भाई भाभी है तेरे। अरे जब मन्ने बेइज्जती सह के भी ये माफ कर दिए। आजा। कर रहे। चल। अरे भाई, तम भी सुन लो रे। राम राम जी। भाई, यो म्हारा छोटा सा प्रयास था। कदे भी आदमी नै लालच में इतना आंधा नहीं होना चाहिए कि हम अपने ही रिश्तों के दुश्मन हो जाएं। और जो आदमी अपने रिश्तों का दुश्मन हो है ना, उसका अंत बहुत बुरा हो है रे, वो सड़ के मरे है। तो भाई, इस पैसा तो हम फिर भी कमा लेंगे, अगर एक बार टूट गए ना, तो रिश्ते फेर नहीं जुड़ेंगे। तमने गंडा देख्या होगा, बहुत मीठा हो सै, लेकिन उसमें भी बीच में गांठ हो है, और जित वा गांठ हो, उड़ै रस नहीं होता। इसी तरह रिश्ते हैं भाई, म्हारे रिश्ते बहुत मीठे हैं आपस में। या बुआ, यो मामा, यो फूफा, यो जीजा, यो साला, या भाण, यो बहनोई, ये म्हारे रिश्ते हैं, ये बहुत मीठे हो हैं। लेकिन किसी भी रिश्ते में जब गांठ पड़ जा ना, तो वो रस खत्म हो जाए है। तो भाई, आप लोगों को हमारा ये प्रयास कैसा लगा? चैनल को ज्यादा से ज्यादा शेयर करना, सब्सक्राइब करना, लाइक करना, कमेंट करना। और भाई, शेयर कर दिया करो, शेयर नहीं करते। तो भाई, जय हरियाणा।